मोटर बोह के? मोटर बोह के हमन आए रहेन, 3 दिन ले सुने हन भागवत ला, अब अपन घर जाबो कहिके। घाम में धूप में नी रहे, 1 मिनट सुनबो तभो, 1 दिन 2 दिन सुनबो तभो ले हमन भगवान के नाम ला सुन डरे हन, अब घर जाबो कहिके करे हन। कहाँ ले आहो तुमन? हम राजनांदगांव ला हन। अब कांकेर जिला ले। कांकेर जिला, त दोनों संगवारी हरो वो? हाँ, बहिनी हर। अरे, सगे बहिनी। हाँ, सगे बहिनी हरन। अब हमन ला अच्छा लगिस हे, हमन 3 दिन, हाँ, 3 दिन ले सुन डरेन। हाँ। अब हमन घर जाए के तैयारी करत हन, घर जाबो। के साल से तुम शिव महापुराण सुनत हव? 2 साल से। 2 साल से? तो कतेक बदलाव आहे जीवन में शिव महापुराण सुने से? बहुत बदलाव आ गे हे। अच्छा। हाँ, कतेक जल्दी काबर जात हव? मोटर पूरा लाहो सामान त। का करबे, सहे ल नी सकन त। आबो। अउ ए दे नजदीक में हावे मेहमान घर, हाँ, हाँ। त रुकबो। अउ आए कोई हमला परमात्मा लाए कोई हमर भगवान भोलेनाथ एकर बैठारे कोई काली बरऊ आबो। अच्छा। हाँ। बाबू। कामे आ रहे थे यहाँ? बस में आ बस में आ हन। त यहाँ जगह मिलिस कि नहीं बैठे बर? बैठे बर जगह मिलिस हे, खाए पिए बर मिलिस हे, हाँ। हमला नाश्ता मिले, बिस्कुट मिले, सब चीज मिले पर्याप्त। पर्याप्त है ना? हाँ, पर्याप्त मिलिस हे। हाँ, हाँ। अउ भगवान के भागवत भी सुने हन, अच्छा लगिस हमन ला। अब हमन शरीर के कमजोर से हमन हर रात रुके बर जात हन। अच्छा, ले जाओ, जाओ भाई। हाँ। ले जाओ। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। चले नहीं, ये पैर नहीं चले। अच्छा, पैर ज्यादा नहीं चले? हाँ, तो सकाय नहीं, बैठे नहीं सकाय बाबू। हाँ, बाबा के शरण में आओ दाई, धीरे धीरे सब ठीक होही। अउ कटौही त कथन भगवान ह बाबू, ओकरे सहारा म हन नहीं, एक लोटा जल रुकोत हन। चलो ठीक, धन्यवाद दाई। हर हर महादेव। हर हर महादेव। ये मेर आइसक्रीम खावत हे, यहाँ गर्मी में मन हा। कहाँ ला हो नोनी, कहाँ ला हो दीदी, बताओ। हमन सीएन मरर से आ हन। कति ये हा? सीएन अरमरी कला के पास। अच्छा, तो आज के माहौल ला देखत का कैसे लगत हे? बहुत अच्छा लगत हे, पर गर्मी ला देख ना। एकर सेती आइसक्रीम खात हव। आइसक्रीम खात हन ठंडा करे बर। ठंडा होवत हे, गला थोड़ा ठंडा मिलिस हे। मिलिस हे, और श्री ये शिव पुराण सुन के हमर मन के मन हा तृप्त हो गे। तृप्त हो गे? हो गे। अउ कहाँ कहाँ गे हो ता? रायपुर, भिलाई और कहाँ? बालोद। हाँ। ये चार जगह गे हन। जाते रहिथो मतलब? जाते रहथन हम। शिवाय नमस्तुभ्यं। हर हर महादेव। हर हर महादेव। कहाँ ला हो? हमन बालोद जिला। बालोद जिला ले? हाँ, ग्राम कनेरी। अच्छा। हाँ, गुरूर कनेरी से आहन। हाँ। त आजे आहो कि शुरू से आहो? 15 तारीख से आहन। 15 तारीख से? हाँ। कुछ काम आ गे ना, त हमन जात हन आज घर। अच्छा, अचानक काम आ गे घर में? हाँ, हाँ। अच्छा। तब कहाँ कहाँ गे हो शिव महापुराण सुने ला? बालोद गे हन, कोड़िया गे हन अउ भिलाई भी गे हन। भिलाई भी गे रहो? हाँ। तो आज के कथा कैसे रहिस हे? बहुत अच्छा रहिस आज के कथा। अच्छा रहिस हे। अउ भीड़ कतेक हे? बहुत ज्यादा भीड़ हे। अउ गर्मी लगत कि नहीं? बहुत ज्यादा गर्मी। बादल करे तभो ले? हाँ, गर्मी अंदर में। हाँ, हाँ। हाँ, उमस गर्मी हे बहुत ज्यादा। हाँ, हाँ। अंदर में जगह मिल गे बैठे बर? हाँ, पहली से आए ना, एक दिन पहले आए रहे, जगह नहीं मिले ऐसे करके, तो जगह मिल गे रहिस हे। अच्छा। हाँ, हाँ। तो के साल से सुनत हो शिव महापुराण कथा? हमन, हाँ, 3 साल हो गे। 3 साल हो गे? हाँ। अच्छा, तो कथा सुने से जीवन में कहीं बदलाव होय कुछ? बहुत सारा बदलाव होय हे। बदलाव होय बहुत सारा? हाँ, हाँ, हाँ। अच्छा। हाँ। उपाय करते हो? हाँ, उपाय करते हो। बोलो, बोलो, तुम हाँ, बोलो। हाँ, करते। अच्छा, का पढ़थो नोनी ते हा? मैं बीएससी सेकंड ईयर। बीएससी सेकंड year ना, चलो ठीक है। तो देख सकत हो, हमन हा गोठ बात करे हन और ये कथा जो है होवत हे, तेखर मुख्य पंडाल ये हरे, देख सकत हो विशाल डोम बने हुए हे ये तरफ और क्रेन गाड़ी भी जो है खड़े हुए हे सपोर्ट के लिए। और हमन हा गोठ बात करबो, एमन देखत हमर संग गोठ बात कर। रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ ना वो, रुक जाओ ना दीदी। ओम नमः शिवाय। हर हर महादेव, एक साथ बोलो ना। महादेव। आओ ना, सब झन आओ ना भाई। अब श्री शिवाय नमस्तुभ्यं। एक साथ बोलबो जी, एक साथ। हाँ। ते कैसे लेथस? ए डहान ले लेना जी। एक साथ ऐसे खड़ा हो तो एंगल देखना। हर हर महादेव। हर हर महादेव। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। कहाँ ला हो? भोथली से। भोथली ले? हाँ। अच्छा, तो कैसे घर जात हो? हाँ। तो रुकव नहीं रात? नहीं रुकत हन। काबर जी? व्यवस्था तबे का बढ़िया, रुके, खाए पिए सब चीज के का? हाँ। व्यवस्था है कि नहीं बढ़िया यहाँ के? हाँ, व्यवस्था बढ़िया है, सब अच्छा है व्यवस्था यहाँ के। हाँ, हाँ। सब अच्छा लगिस मस्त। यहाँ श्रद्धालु मन ह भी सब। हाँ, रोज आएंगे। अच्छा। बहुत अच्छा लगा यहाँ। कब ले सुनत हो शिव महापुराण? के साल से सुनत हो? हमला 2 साल हो गए। 2 साल हो गए। तो शिव महापुराण कथा सुने से जीवन में बदलाव? हाँ, आइसे। आइसे? हाँ। तुमन का का पढ़थव? मैं हाँ बीएससी करत हूँ। अच्छा, ते ह? नौवीं पढ़हूँ अभी। मंदिर जात हो नहीं? जाथन। जात हो ना? हाँ। चलो, बढ़िया है। लो, लो, जाओ भैया, तुम्हारा ज्यादा देर नहीं रोकन हमन, हाँ। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। हर हर महादेव। हर हर महादेव। श्री शिवाय नमस्तुभ्यम। श्री शिवाय नमस्तुभ्यम। कहाँ ला हो? हमन मगरलोड। मगरलोड ले? हाँ। अब जात हो घर? हाँ। अच्छा, तो काबर घर जात हो, रात नहीं रुको? अउ आबो ना काली। अउ आहू? हाँ। अच्छा, तो रोज आत हो? हाँ। कैसे रहिस आज के शिव महापुराण कथा? ठीक, बहुत अच्छा रहिस हे। अउ कहाँ कहाँ गए हो दाई तुमन? अभी हमन इंचे पहली आए। पहली इंचे आओ, हाँ। भिलाई में, बालोद में? नहीं, नहीं, कहीं नहीं गए, नहीं गए हैं। अच्छा, और सीहोर? सीहोर भी नहीं गए हैं। तो मन करथे कि नहीं करे जाए के? करथे। करथे? हाँ। अच्छा। अउ संगवारी मन आत हे। आओ, आओ, सबो झन आओ। सबो झन आओ भाई, आते जाओ। हाँ जी। हाँ, मोर मितान वाला हरन। हर हर महादेव। हर महादेव। कैसे लगथे शिव महापुराण कथा सुने से? अच्छा लगथे। अच्छा लगथे। आज गर्मी रहिस कि नहीं? रहिस हे। रहिस हे। रहिस हे। हाँ, गर्मी रहिस हे। बहुत हे। देखथन भैया। हाँ, लेकिन बादल करे रहिस तभो गर्मी लगत ना। हाँ। उमस। हाँ, बस। अच्छा, धन्यवाद। हाँ। ले भैया, तुम बोल गा। हाँ, सब बढ़िया, सब बढ़िया। सब बढ़िया? हाँ, सब बढ़िया। आते भैया। यवतमाल में आई थी कथा, हाँ। बहुत यानी बढ़िया मजा आया था। मजा आया। हाँ, बहुत बढ़िया मजा आया था। चलो, ठीक है। यानी खाने पीने की कोई दिक्कत नहीं गई थी। यहाँ कुछ दिक्कत थोड़े होत दाई? नहीं होत। नहीं होत, बहुत अच्छा है ना? हाँ, सब व्यवस्था है। चलो, ठीक है। ले दाई, तहूँ कुछ बोल ले। कुछ नहीं बोलन, श्री शिवाय नमस्तुभ्यम। हाँ। हर हर महादेव। चलो, ठीक है। उपाय करथो दीदी? उपाय? हाँ, करथन। करथन ना? चलो, ठीक है। ठीक है। ले जाओ, जाओ, तुमन जाओ। देख सकत हो, अभी भी जो है। मोर मितान देखथन। हाँ, धन्यवाद दीदी। उपास तक रहत रही। हाँ, हाँ। तो मुख्य पंडाल में देख सकत हो, श्रद्धालु मन के ये उपस्थिति आप मन ला दिखात हन हमर मोर मितान चैनल के माध्यम से। और बहुत बड़े विशाल डोम बने हुए हैं, जिहाँ शिव भक्त मन ह ठहरे हुए हैं, पूरा जो है अपन बोरिया बिस्तर ले करके। हर हर महादेव दाई, श्री शिवाय नमस्तुभ्यम वो। हर हर महादेव। हर हर महादेव। श्री शिवाय नमस्तुभ्यम। हाँ, जतना आथे ततना बोल। बोल, बोल, बोल। श्री शिवाय नमस्तुभ्यम तो कथन। अउ ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय कथन। हर हर महादेव। हर हर महादेव। बोल बम का नारा है। बोल बम का नारा है। बाबा एक सहारा है। बाबा एक सहारा है। हाँ, कहाँ ला आस ते दाई? मैं देवरी ला हूँ। देवरी ला, कौन कौन आहो? कर्रा ला हूँ। अच्छा, कैसे ते भुला जाथस दाई अपन गाँव ला? का नाम है तोर? जानकी नाम। ओती देख ने कन, ऐसे पलट ना वो। हाँ, त ते कब ले आहस? आज आ। आज आहस? तो कैसे लगिस आज के शिव महापुराण ह? का लागी? हाँ? हाँ, हाँ, घाम कहाँ रहिस? बादल करे रहिस आज तो। बता ना वो। वो दिखी है वो ते। गोठिया जा। ले नहीं गोठिया सकत दाई है।